बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। काग से हंस बनाते हैं, काग से हंस बनाते हैं, काग से हंस बनाते हैं, काग से हंस बनाते हैं। अजब है गुरुओं का दरबार, काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। हरि बोल श्री राधे। जय हो श्री राधे। अजब है गुरुओं का दरबार, भरा जहाँ मुक्ति का भंडार। अजब है गुरुओं का दरबार, भरा जहाँ भक्ति का भंडार। शब्द अनमोल सुनाते हैं, मन का भरम मिटाते हैं। शब्द अनमोल सुनाते हैं, मन का भरम मिटाते हैं। मन का भरम मिटाते हैं, मन का भरम मिटाते हैं, मन का भरम मिटाते हैं, मन का भरम मिटाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। हरि हरि बोल श्री राधे। गुरु जी देते सत का ज्ञान, जीव का हो ईश्वर में ध्यान। गुरु जी देते सत का ज्ञान, जीव का हो ईश्वर का ज्ञान। वो अमृत खूब पिलाते हैं, मन की तपन मिटाते हैं। ये अमृत खूब पिलाते हैं, मन की तपन मिटाते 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 हैं। मेरे सतगुरु दयाल काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। श्री राधे। मिटाते हैं, लोगों से पार लगाते हैं, सारे दुख मिटाते हैं। ये भव से पार लगाते हैं, सारे दुख मिटाते हैं। ये भव से पार लगाते हैं, सारे दुख मिटाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल भाव से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल भाव से हंस बनाते हैं। दयाल काग से हंस बनाते हैं, मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। काग से हंस बनाते हैं, काग से हंस बनाते हैं। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। हुण ना तोड़ी श्यामा वे साडी प्रेम वाली डोर। हुण ना तोड़ी, ना तोड़ी, ना तोड़ी कृष्णा वे साडी प्रेम वाली डोर। हुण ना तोड़ी श्यामा वे साडी प्रेम वाली डोर। हुण ना तोड़ी श्यामा वे साडी प्रेम वाली डोर। जय हो, हरि बोल। तोड़ियां टुटदी टुट जांदी, ओ गल फेर ना रैंह्दी। तोड़ी टुटदी टुट जांदी, ओ गल। हां, तोड़ियां टुटदी टुट जांदी, ओ गल फेर ना रैंह्दी। तेरे चरणां दे विच बैठे तैनूं एह् गल कैंह्दी। ओ तेरे चरणां दे विच बैठे तैनूं एह् गल कैंह्दी। इत्थे खड़ी ना कठोर, तेरे बिन ना कोई होर। इत्थे खड़ी ना कठोर, तेरे बिन ना कोई होर। ना तोड़ी, ना तोड़ी, ना तोड़ी श्यामा वे साडी प्रेम वाली डोर। हरि बोल। श्री राधे। विच पागल हो गई, तेरियां कराऊंगी पार। ओ प्रेम तेरे विच पागल हो के तेरियां कराऊंगी पार। प्रेम तेरे विच पागल हो के तेरियां कराऊंगी पार। देखी किधरे तुर ना जावें पाके धूड़ परीतां। ओ देखी किधरे तुर ना जावें पाके धूड़ परीतां। देखी किधरे तुर ना जावें पाके धूड़ परीतां। ऊंचे ऊंचे शोर मेरा चलदा। कठोर, ना तोड़ी, ना तोड़ी, ना तोड़ी, श्यामा वीर साडी प्रीत आली डोर। पाके प्रीत तेरे नाल शायद तेरे जोग न होए। प्रीत तेरे नाल श्यामा तेरे जोग न होए। हालत मेरी ऐसी हो गई ना जी ना कोई। हालत मेरी ऐसी हो गई ना जी ना कोई। किते दिल ना देवे तोड़ी मेरे दिल दा कोई जोर, किते दिल ना देवे तोड़ी मेरी तेरे हत्थ डोर। ना तोड़ी, ना तोड़ी, ना तोड़ी श्यामा वे साडी प्रेम वाली डोर। ना तोड़ी श्यामा वे साडी प्रेम वाली डोर। ना तोड़ी कृष्णा वे साडी प्रेम वाली डोर। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। सतगुरुदेव भगवान की जय। तो एक भजन हमारी मित्ती बहन गाएगी, नया शहर से आई हुई है, बड़ी पुरानी महाराज की शिष्या। आज हमारे बीच हमारी गुरु माता भी आई हुई है, इन्होंने भी बड़ी कृपा की, संगत को आशीर्वाद देने आए। चलो गुरु माता के नाम से एक तालियां बजाओ सारे, गुरु माता का स्वागत करें अलग से। बोलो सतगुरुदेव भगवान की। बोल सच्चे दरबार की जय, परम पूजनीय सतगुरु महाराज की जय। हस्सना ते भुल्ल गेइयां, कक्खां वांगू रुल्ल गेइयां। दिनै राती करां गल्लां तेरियां, ओ मेरेआ प्रीतमा। दिनै राती करां गल्लां तेरियां। माया जोड़ी लक्ख करोड़ी, अजें बी कैंह्दा थोड़ी थोड़ी। माया जोड़ी लक्ख करोड़ी, अजें बी कैंह्दा थोड़ी थोड़ी। ओ तेरा किसे निं देना साथ, तेरे किसे निं जाना नाल। किदे नाल पावां प्रीतां गूढ़ियां, ओ बोरी वालेआ। किदे नाल पावां प्रीतां गूढ़ियां। किरपा दा फुल्ल नित नेईं खिलदा, सतगुर दा दर सदा निं मिलदा। किरपा दा फुल्ल नित नेईं खिलदा, मालक दा दर सदा निं मिलदा। छेती फड़ लै मेरी बांह्, छेती फड़ लै मेरी बांह्। किदे नाल पावां प्रीतां गूढ़ियां, ओ मेरेआ प्रीतमा, दिनै राती करां गल्लां तेरियां, ओ ओले वालेआ, दिनै राती करां गल्लां तेरियां। हस्सना ते भुल्ल गेइयां, कक्खां वांगू रुल्ल गेइयां, दिनै राती करां गल्लां तेरियां, ओ ओले वालेआ, दिनै राती डीकां सतगुरु तेरियां, ओ मेरेआ प्रीतमा, दिनै राती करां गल्लां तेरियां। बोल सतगुरु भगवान की। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की, लक्ष्मी नारायण भगवान की। तेरे नाम वाली। तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने सारंग सुट्टेआ, गुरां ने सारंग सुट्टेआ। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी। एक बात मैं बोलना भूल गई। कल परसों मेरे से एक माता, दो तीन माताएं पूछ रहे थे कि महाराज प्रसाद देते हैं अपने हाथों से। पता तो होगा सबको ही कि महाराज जी प्रसाद देते हैं तो प्रसाद बहुत ज्यादा फलता है। तो कल लास्ट दिन है और ये हमारी बहन, ये जो भजन गा रही थी ना अभी बहन, ये बड़ी पुरानी महाराज की शिष्य है, बहुत पुरानी। अभी सुना रही थी कि मेरा बेटा जब छोटा था, उसका एक हाथ भी खराब हो गया था, दूसरा पैर भी। कह रहे थे कि महाराज ने बोला कि इसको कोई डॉक्टर के पास नहीं लेना। महाराज ने ऐसे ही आशीर्वाद दे दिया, प्रसाद दिया, कुछ दिया। कहती आज बेटा बिल्कुल ठीक है और बाहरले देश गया, पढ़ रहा और नौकरी भी कर रहा है। ये जो तालियां मार रहे हैं, तो काफी बहनें मेरे से कह रहे थे कि महाराज प्रसाद देते हैं, देते हैं। कल लास्ट दिन है, मेरे को पहले टाइम नहीं लगा। कल लास्ट दिन है, तो जब आरती होएगी उसके बाद हमने कथा सुनी है, तो आरती के बाद सारे संगत पूज्य गुरुदेव के पवित्र हाथों से प्रसाद ले, जरूर प्रसाद दे, सारी संगत प्रसाद दे, क्योंकि हमने कथा भी सुनी है। यथाशक्ति तिल फूल जो भी बन सके, जरूर शिव महा, ये जो पोथी है ना, ये साक्षात शिव है, क्योंकि शिव कथा चल रही ना। ये पोथी को महाराज जी पहले पूजा करते, हार चढ़ाते पंडित जी, क्योंकि साक्षात शिव रूप है। तो हम भगवान शंकर को मत्था टेके, प्रसाद लें, तिल फूल जो भी हमसे बने, पोथी के ऊपर चढ़ाए, तभी हमको फल मिलेगा और आपकी मनोकामना पूरी होगी। मैं यही कहना चाह रही थी। तो मैं यही कहना चाहती कि सारे सुखी हो, कोई दुखी ना हो। जैसे बहन हाथ उठा के तालियां बजा रहे हैं, बड़े सारे चमत्कार है, बड़ियां सारियां ऐसे ऐसे लोगों की दुख दर्द दूर हुए महाराज जी की कृपा से। करोड़ों लोगों का जीवन भी बदला, लाखों लोग सुखी हुए। किसी भी प्रकार का दुख जो भी होए, देखो भाई, बात तो विश्वास की है। जब तक हमको विश्वास नहीं होगा, फल नहीं मिलेगा। बस विश्वास से हम मत्था टेकें, भगवान से आशीर्वाद प्राप्त करें, जरूर भगवान की कृपा होगी, हमारी मनोकामना पूरी होगी। ये जो हमारा तबला मास्टर है, तबला बजा रहा है, ये भी पहले बहुत बीमार थे, छोटे से थे। महाराज के चरण धुलाए, दायां अंगूठा ब्राह्मण का, समझ लो कि हम दायां अंगूठा, जब कोई विद्वान ब्राह्मण हो, संत हो, महाराज जी जैसे आपने 7 दिन कथा ही सुनी, आनंद आया ना? हाजीपुर में महाराज जी कथा हो रही थी, तो जब कथा हो रही थी तो वहाँ के बहुत बड़ा मंदिर है, काफी प्राचीन है, 500 साल पहले का। 500 साल पहले से वो आश्रम बन रहा है, जो पहले के गुरु थे उसी परंपरा से वो आश्रम चल रहा है। तो अब जो वहाँ पे पुजारी है, मेन पुजारी, महंत भी है, संत भी है वो, उन्होंने संन्यास धारण किया हुआ है। तो जब उन्होंने महाराज जी कथा पहली बार सुनी, हर साल वहाँ कथा होती है उस मंदिर में, आश्रम में, बहुत बड़ा आश्रम है। तो इस साल महाराज जी कथा किसी साधारण बहन ने की, वो इतनी अमीर भी नहीं थी बेचारी, विधवा है, पति भी नहीं है, लेकिन उन्होंने महाराज जी कथा सुनी, उनके मन में आया कि हम महाराज जी कथा करें, जैसे हमारे पुष्पा बहन है, ये जब कुंवारी अवस्था में थी तो महाराज जी कथा सुनाती थी। तो कह रहे थे कि मेरे मन में 18-20 साल से थे कि हमारे महाराज जी हमारे गांव आए, हमारे महाराज जी गांव आए, मेरे को भगवान इस काबिल बनाए कि महाराज जी को गांव बुलाऊं तो महाराज जी हमारे गांव में कथा करें। तो हर बार यही कहती कि भगवान ने मेरी प्रार्थना सुनी, महाराज जी हमारे गांव में आए, महाराज जी कैसी लीला लगी है। तो ऐसे ही वो वहां पे जो बहन थी उसने कहा कि सारे लोग महाराज की कथा करते, मेरे पास पैसा तो नहीं है, पति है नहीं, बेचारे बच्चे हैं, अभी बच्चे के थोड़ा थोड़ा कमाते हैं। कहते कि मेरे दिल में काफी सालों से था कि महाराज जी हमारे पंजाब आते हैं, सब लोग कथा कराते हैं, भगवान मेरे को भी इस काबिल करे कि मैं भी महाराज जी की कथा कराऊं। चार पैसे जुड़े। देखो, हम अच्छा सोचते तो भगवान जरूर हमको इस योग्य बनाते हैं। चार पैसे हुए तो उन्होंने सप्ताह की डेट ले ली और शिव पुराण कथा कराई उन्होंने। इससे पहले 9 दिन की दातारपुर में, पंजाब में। तो जब वहाँ जिस आश्रम में उनने कथा कराई, उस आश्रम के जो महंत है, अब जो पुजारी है, संत है, वो कहते हैं कि जैसे मैंने महाराज जी की कथा सुनी, हर साल कथा होती है भले यहाँ पे, लेकिन इस साल जब मैंने महाराज जी की कथा सुनी तो मेरे को इतनी दिल में लगी, मैंने भगवान से, अपने गुरुदेव से, जो पहले के गुरु हैं, उनसे प्रार्थना की। बड़ी प्राचीन गद्दी और बड़ी सिद्ध गद्दी है वो। कहते कि मैं सुबह उठ के यही प्रार्थना करता हूँ अपने पूर्व गुरु से कि हे सतगुरु, ये जो संत अभी आए हैं, इनकी कथा एक बार हमारे दरबार में होए, ऐसी कृपा करो, क्योंकि कमेटी बहुत बड़ी है, अकेला मेरा वश का भी नहीं है, कमेटी माने नहीं माने, लेकिन दिल में श्रद्धा थी, दिल में आशा थी कि कमेटी वालों के मन में ऐसा होए कि वो महाराज जी की कथा बुक करें। तो हमको पता ही नहीं। उन्होंने एक दिन कहा कि मेरे मन में ये, मैंने आज अरदास की बाबा के, बाबा के आगे मैंने आज अरदास की कि हे सतगुरु, इन महाराज जी की कथा साढ़े दरबार में होए एक बार जरूर, क्योंकि ऐसी कथा कभी किसी ने की नहीं जैसी कथा महाराज जी कर रहे हैं। महाराज जी के लिए बोले। कहते शाम को अपने आप कमेटी वाले शाम को इकट्ठे हो गए। जब इकट्ठे हुए, कहते कि महात्मा जी, हम ऐसा करते, इस साल की जो कथा है, इन बाबा से कथा कराते हैं। कहते मैं खुश हो गया, शुक्र है सतगुरु तेरा, बड़ा बड़ा धन्यवाद सतगुरु तेरा, आपने मेरे दिल की भावनाओं को सुन लिया। कमेटी वाले आज सलाह की, कल कथा की डेट भी ले ली। तो इतना खुश हुए वो महात्मा, इतना खुश हुए। तो अब उन्होंने 22 नवंबर को कथा रखी हुई। कहने का भाव है कि जब हम अच्छा सोचेंगे, जरूर भगवान कृपा करेंगे। तो आपने बड़े सुंदर भाव से कथा सुनी पूज्य गुरुदेव के मुखारबिंद से, शिव महापुराण की कथा। आनंद आया आपको भी और हमको भी। तो मेरा कहने का भाव है कि हर इंसान अच्छा सोचे। यही संकल्प ले, जैसे हमारी पुष्पा बहन ने संकल्प लिया कि एक बार गुरुदेव, एक बार भगवान इस काबिल बनाए कि हम भी महाराज जी की कथा करें। क्योंकि महाराज जी ने सुनाया पहले दिन कि जिसके मन में थोड़ा सा संकल्प उठता है कि मैं एक कथा कराऊं, मुझे भगवान इस काबिल बने, तो महाराज जी ने पहले दिन सुनाया ना, उसकी 21 पीढ़ियां स्वर्ग जाती है, स्वर्ग। उसी टाइम उनकी 21 पीढ़ियां स्वर्ग जाने लगती है और दोनों दोनों हाथों से आशीर्वाद देती है। क्योंकि सज्जनों, हमारे ऊपर पितृ ऋण भी है। एक कथा पितरों को भी तारती है और हमारा भी कल्याण करती है। तो हमारे ऊपर देव ऋण, ऋषि ऋण, पितृ ऋण, ये तीनों ऋणों से इंसान को उऋण कर देती है एक कथा। तो हम बड़े भाग्यशाली जो हमको ये 7 दिन कथा सुनने का अवसर मिले। तो मेरा कहने का भाव यही है कि कल आप मत्था टेके व्यास गद्दी को, भगवान शंकर से आशीर्वाद प्राप्त करें। महाराज जी प्रसाद देंगे, आपकी जो भी मनोकामना है, आपका यदि भाव पवित्र होगा तो हर मनोकामना आपकी पूरी होगी। मैंने ऐसा देखा इस दरबार में, जब से मैं गुरु महाराज के पास आई, तो जरूर आप मत्था टेकें और आशीर्वाद प्राप्त करें। बोलो श्री सतगुरुदेव भगवान। तेरे नाम वाली, सारे मेरे साथ देंगे। तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरा ने सारंग सुटिया, गुरा ने सारंग सुटिया। तेरे नाम वाली, हो तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरा ने सारंग सुटिया, गुरा ने सारंग सुटिया। सभी गाइए बड़े भाव से, श्री राधे। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरा ने सारंग सुटिया, गुरा ने सारंग सुटिया। हरि बोल। अंग संग, ओ मेरे अंग संग, बांके बिहारी। गोरा ऐसा रंग सुट्टेआ, गोरा ऐसा रंग सुट्टेआ। तेरे नाम वाली, हाँ, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गोरा ने ऐसा रंग सुट्टेआ, गोरा ने ऐसा रंग सुट्टेआ। हरि श्री राधे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। ओम, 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 नारायण, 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 नारायण। ओम नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्रह्मण्येभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। शिव महापुराण की जय। शिव गणों की जय। शिव भक्तों की जय। हरि गणों की जय। हरि भक्तों की जय। हरि भगवान की जय। नंदीश्वर भगवान की जय। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। सोहने फुल्ल बी गलाब देआ, सोहने फुल्ल बी जी, कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। जी, कित्थे तैनूं के रखां। बोलो सारे। उड कालेआ कावां वे, उड कालेआ। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी। सोहने फुल्ल वे, सोहने फुल्ल। जी, कित्थे तैनूं सांभ के। तो मेरे कोलू बी तेज गा दे ओ तुस, इस दा मतलब तुसेंगी भजन एह् आई जंदा ऐ। औंदा ना? अग्गें गाओ हून। थोड़ी अपनी स्पीड घटाओ। आटा गुननी आं गोह गोह के, आटा गुननी आं। जी, साडे घर आओ गुरु जी, दुख दसनी आं। ए जी, साडे घर आओ गुरु जी, दुख। सोहने फुल्ल वे गलाब देआ, सोहने फुल्ल। जी, कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे। अज कित्थे तैनूं सांभ के। इस बेड़ी दा मलाह कोई ना, इस बेड़ी। जी, चरनां च रखीं मालका, इस दम दा। हां जी, चरनां च रखीं मालका, इस। सच दस्सेओ, मजा आवा दा नेईं आवा दा? आवा दा ना? हत्थ खड़े करो, इ'यां मी हैनी गाना। इसदा मतलब मजा आवा दा। महां, मत एह् निं सोचा दे ओ भई बुड्ढें आह्ले भजन गा दा। दिल मेरा रजामंद सोहणेआ, दिल मेरा। गुरु महाराज गी आखना, कुसी? गुरु महाराज गी। जेह्ड़ा जेह्ड़ा बी तुसें गुरु बनाए दा ऐ, ओह्दा ध्यान करना। ते जेह्दा गुरु कोई निं, ओह् पुरखू आह्ले सुन्नी दा ध्यान करना। अज्ज तों 20 साल पैह्ले इस बंदे ने सतवाह् कराया। एह् बंदा। मैं अखनूर सतवाह् करा दा हा 20 साल पैह्ले। एह् आया, आखन लगा, "महाराज, पल्ले 1 रपेआ बी हैनी ऐ, गरीब बंदा, मन करा सतवाह् कराने, पुच्छी लैओ झूठ ऐ, मन करा सतवाह् कराने, पैसा इक बी हैनी ऐ।" मैं आखेआ, "जा, स्टेज बनाई ओड़, कल तेरा सतवाह् होई जा।" पुच्छी लैओ, मूंहा पर ऐ। तुस बी शायद उत्थै आए होगे ओ। इन्ना सोह्ना सतवाह् होया हा, होया हा नेईं? आखा दा, "20 साल पैह्ले में थुआढ़ी कैसेट बनाई दी ऐ।" में आखेआ, "लेई आना हा यार, 20 साल पैह्ले में कि'यां लेआ हा भला?" अजें बी आखा दा कि माता भैनां आखा दियां, "ओकड़ा शास्त्री तुप्पी आन दोबारा।" हैं? हां। जिद्धरे जिद्धरे मैं लंघी जन्ना ना, लोक तुपदे न, मी लभदा निं। खरे 20 सालें दोबारा लब्भां। लोक तुप्पन चलदे न ते मी लभदा निं। मी कुत्थूं तुप्पना कुसै ने भाई? दिल मेरा रजामंद सोहणेआ, दिल मेरा जी। दुनिया ते सोहने बड़े, सानू तू ही सोहणेआ जी। दुनिया ते सोहने बड़े, सानू तू ही। आखन लगा, "महाराज, इक पैसा बी हैनी ते सतवाह् कराना।" में आखेआ, "में सतवाह् गै उं'दे करना जिं'दे कोल पैसे हैनी होंदे। में सतवाह् उ'नें लोकें दे करना जिं'दे कोल पैसे नेईं होंदे। बस मन करना चाहिदा कि में कथा सुननी।" दिल मेरा रजामंद सोहणेआ, दिल मेरा जी। दुनिया ते सोहने बड़े, सानू तू ही। बोलो जी, दुनिया ते। सुनो, पंज ज्ञान इंद्रियां, पंज कर्म इंद्रियां, 11वां मन। ज्ञान इंद्रियां कन्न, नक्क, मूंह, कन्नें गी, अक्खें गी इक इक कम्म दित्ते दा परमात्मा ने, पर इस जीभा गी, मूंहा गी दो कम्म दित्ते। इस इंद्री गी दो कम्म दित्ते दे, इक बोलना, इक खाना। पर जे बंदा बोलदे होई जोरियै बोले, ते ओह्दा कल्याण होई जंदा। पर अस बोलदे हैनी, अस खंदे होई मूंह बाकी ओड़ने। जेह्ड़ा खंदे होई मूंह बाकदा, ओह् बमार होई जंदा, ते जेह्ड़ा राम राम बोलदे होई मूंह बाकदा, उसी कोई बमारी नेईं लगदी। जिसलै, ओहो, अजें सुनी गै नेईं ते ताड़ी पैह्ले मारी ओड़ी। दस गल्ल कैली? तुसें लब्भा दा भी अज्ज पिच्छे लंगर बना दा, एह् ताड़ी लंगरा दी बज्जा दी ऐ। अजें इक ताड़ी होर मारो, गुलाब जामुन बी हैन। सुनो पैह्ले, तुसें इ'यै गाना, केह् गाना? कि इ'यै लेइयां मौजां लग्गी दियां रौह्न, बने बनाए दे थाल जेह्ड़े साढ़े अग्गें आई गे सुरगा दे बिच। पैह्ले सुनदे हे भी सुरगा चों थाल औंदे न, इत्थै बी सुरगा चों थाल आवा दा। बने बनाए दी थाली अग्गें आई ऐ। सोडे लोक हत्थ जोड़ी जोड़ी पलै दे। सच्च दस्सेओ, घर तुसें कोई पानी बी निं पलैंदा होना। झूठ आखां? घर पानी बी मंगना होवे ते केइयें दे तरले पाने पौंदे। इत्थै लोक हत्थ जोड़ी जोड़ी सोडे पलै दे। कैली? कि तुस भगवान दे घर आए दे। ताड़ी मारो। मैं सना दा हा, इस करियै मेरे पिच्छे इ'यां बोलना, इन्ना मूंह बाकना, इन्ना मूंह बाकना कि मक्खियां पंज सत्त अंदरा होइयै बाहर आई जान। दिल मेरा रजामंद सोहणेआ, दिल मेरा जी। दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणेआ जी। दुनिया ने बड़े सानूं। उड्ड कालेआ कावां वे, उड्ड का ओ चिट्ठी आई सतगुरां दी, विच मेरा बी नां। ए जी चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत। सोहणे फुल्ल वे गलाब दे आ, सोहणे फुल्ल जी, कित्थे तैनूं सांभ के। आज कित्थे तैनूं सांभ। जेड़े तुस आए दे ओ ना, तुस आए दे ओ सत्संग सुनन। इक ओह् लोक औने जि'नें प्रसादा दे टैम औना, ओह् बी लोक हैन, ओह् इस मौके सुत्ते दे न, घड़ियें दे अलार्म लाए दे न, भई 5 बजे महाराज ने आरती करनी, उ'नें 5 बजे ठेई ठप्प कड़ाह् आह्ला डूना फड़ लैना। थुआड़े कोलू पैह्ले। मिगी हून इक गल्ल चेता आई, सुनो, मैं की निं कथा सना दा। जिल्ले तुस पानी बरताना बंद करगे ओ ते फिर मी कथा शुरू करनी। जिन्ने धोड़ी बिच फिरदे रौह्गे ओ, मी कथा निं सनानी। मेरा सुभाऽ होंदा, जिन्ने धोड़ी कोई बिच फिरदा र'वै, मैं कथा निं सनांदा। मैं इ'यां टाल मटोला करदा रौह्ना। पलैंदे र'वो सारा दिन, मैं बी तुसेंगी टालदे रौह्ना। सुनो, रड्डमा सतवाह् करा दा हा मैं। कुत्थे? रड्डमा दिक्खे दा? रामगढ़ा दे कोल, विजयपुर दे कोल रड्डमा ग्रां। ओ दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही। हां जी, दुनिया ते सोहणे। उड्ड कालेआ कावां वे, उड्ड जी, कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे। आज कित्थे तैनूं सांभ। राह भुल्लियां नूं पा दित्ता, राह। दिक्खो भाई, ना कोई ढोलकी ते ना कोई बाजा, फिर बी किन्ना मजा आवा दा, आवा दा नेईं? कोई बाजा नेईं, कोई ढोलकी। दिल मेरा रजामंद सोहणेआ, दिल होए दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही। हां जी, दुनिया ते सोह्ने। सोह्ने फुल्ल बी गलाब देआ, सोह्ने। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां। जी कित्थे तैनूं राह भुल्लेआं नूं पा दित्ता, राह भुल्लेआं नूं। मैं तेरे विच रब दिक्खेआ, तैनूं सजदा मैं, तां मैं तेरे विच रब दिक्खेआ, तैनूं। सोह्ने फुल्ल वे, सोह्ने। जी कित्थे तैनूं सांभ के, जी कित्थे तैनूं मैनूं मक्के वाला हज हो गया, मैनूं मक्के वाला। जी इन्ने जोगे असीं नहीं सां, तेरा मिलना सबब हो गया। जी इन्ने जोगे नहीं सां। उड कालेआ कावां वे, उड। जी चिट्ठी आई सतगुरां दी सारी। ए जी चिट्ठी आई सतगुरां दी। ए बुआ पलकां दा टोह् लैन दे, बुआ पलकां दा। गुनाहां दा मैं भरेआ लग, चरनां च रोह् लैन दे। गुनाह मैं भरेआ। सोह्ने फुल्ल वे, सोह्ने फुल्ल। जी कित्थे तैनूं सांभ के, जी कित्थे तैनूं। दिक्खो भाई, जेह्ड़ियां ते माइयां चलाक ना, ओह् ते 10 बजे गै आनियै पक्खे ख'ल्ल बेही जंदियां। दिक्खो, उ'नें ते पैह्ले पक्खे ख'ल्ल जगह मल्ली लेई दी होंदी। नेईं ते हून जेह्ड़े आवा दे बी दिक्खा दा, इ'यां बेचारे धुप्पा बवा दे। पैह्ले पैह्ले अपनी सीट बुक कराई लै करो। बूहे खु'ल्ल गे न मंदरां दे, बूहे। गुरु जी तुआडी बाणी सुन के पैंछी रोंदे न। ए गुरु जी तुआडी बाणी। सोह्ने फुल्ल वे, सोह्ने फुल्ल। जी कित्थे तैनूं सांभ के, अज्ज कित्थे तैनूं सांभ के। फुल्ल एहो जेहा नेईं खिलना, फुल्ल एहो, हां, फुल्ल एहो जेहा नेईं खिलना, फुल्ल। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरां जेहा मिलना। मैं लोकां नूं मैं आखदी। उड्ड कालेआ वे उड्ड। भाई, इक गल्ल सुनो, ढोलकी चिमटे उप्पर ते सारे नचदे न, पर धन्न ऐ एह् देवी जेह्ड़ी बगैर साज दे गै नच्ची जा दी। एह्दे नां दी ताड़ी मार। कोई साज निं, तां बी नच्चा दी। कैह्ली? एह्दे अंदर साज बज्जा दा भाई। जि'यां पिच्छे मी रिहाड़ी सतवाह् करा दा हा जम्मू, ते इक मां एह्दे आंगर रेखा नच्चे, बड़ी बड़ी शैल नच्चे। जि'यां जि'यां ओह् नच्चे ते में बी भजन शैल सुनदा जां। ओह् होर ज्यादा नच्चे। इन्ने धोड़ी मी कमली शाम दी लाई ओड़ेआ, दो त्रै जनियां होर उठी पेइयां। मिगी केह् पता कि इस माता ने नकली बाल लाए दे न, मिगी थोड़े पता हा। ओह् जिसलै इक दो होर नच्ची ते इक दा चूड़ा अड़ेआ ते बाल सारे गै ढेरी लग्गी गे। में डरी गेआ, में भजन बंद करी ओड़ेआ। में आखेआ, "ओह् बाल कट्टने आह्ला रवाज आया हा ना पिच्छे, पिच्छे जी रवाज निं आया जदूं बाल कट्टने आह्ला?" ओह् बालें दा ढेर अग्गें लग्गी गेआ। जनानी ते गेई नट्ठी, पर बालें दा कलावा इत्थै सुट्टी गेई मेरे अग्गें। में आखेआ, "कोई बाल कट्टी गेई चड़ेल।" में डरी गेआ, जिसलै डरी गेआ, में आखेआ, "केह् होआ, केह् होआ?" ओह् इक जनानी बोली, "महाराज, कक्ख निं होआ, इ'यां नकली लाए दे हे।" में आखेआ, "चलो, फिर खरा।" में ते सोचेआ, बाल कटोई गे। बूहे खु'ल्ल गे न मंदरां दे, बूहे। ए गुरु जी, तुआडी बाणी सुन के पैंछी रों। गुरु जी, तुआडी बाणी। उड्ड कालेआ, ए उड्ड। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संग। ए ओ चिट्ठी आई। ए उड्ड कालेआ, अम्बे उड्ड। ए ओ चिट्ठी। आटा गुन्ननियां गोह गोह के, आटा। ओ साडे घर आओ गुरु जी दुख। ए ओ साडे घर आओ गुरु जी। सोहने फुल्ल। एह् निं सोचेओ भी कल सतवाह् मुक्की जाना ऐ। तुस निं सोचेओ एह्कड़ी गल्ल। परसों सतवाह् बेही जाना हिमाचल काठगढ़, तुसें सारें उत्थै आई जाना। सच्च बी आखां, बड़ा बड्डा स्थान ऐ। उत्थै खानी ते मेरे आंगर लेखा पुट्ठे पेई रौह्ना। कैली? साधु गांठ ना बांधियो, उदर समाता दे, आगे पीछे हरि खड़ा, जब मांगे तब दे। जिद्धर जिद्धर महाराज गे, टिक्कड़ लब्भी जाने। जित्थै जाना, उत्थै लंगर ते जरूर होना। ते गल्ल ते सिर्फ लंगरा दी ऐ, ठीक ऐ नेईं? आओ, हून कथा शुरू करचै। हून तुस शांत होइयै बेही जाओ, कथा सुनो, बड़ी शैल कथा ऐ। मी पता ऐ कि गर्मी बड़ी ऐ, तुसें गर्मी लग्गा दी, कड़ाके दी गर्मी। पर एह् बी इक तपस्या भई, एह् कोई घट्ट तपस्या निं ऐ। इस गर्मी दे बिच तुस घर छोड़ियै भगवान दा नांऽ सुना दे ओ। खरे थुआढ़ा कोई अगला पैंडा कटा दा होऐ। बाकी शिव पुराण च लिखे दा ऐ, भोले बाबा आखदे, जेह्ड़ा इक मेरी कथा सुनी लैंदा शिव पुराण दी, उसी जमदूत लैन निं आई सकदे, उसी जिसलै बी औग ना, मेरे गण लैन औग। तुस निं टैंशन लै। तुसें गी में नरक जान गै निं देना। साढ़े शास्त्रें च लिखे दा, जिसलै बंदा मरा दा होऐ, ओह्दे कन्नै त्रै चीजां होई जान, ओह् नरक निं जंदा। इक काले तिल, इक कूशा, इक फल्गु। सुना दे ओ? काले तिल अगर ओह्दे शरीर कन्नै होई गे, काले तिल कुत्थूं पैदा होए दे? भगवान दे नेत्रें च। कूशा कुत्थूं पैदा होई दी? भगवान दे बालें च। कूशा जानदे ओ पैह्ले नेईं? जे जानदे गै नेईं ते दब्ब, दब्ब जानदे ओ? दब्ब निं जानदे तुस? कूशा दे बगैरा ना देव कार्य होंदे ते ना पितर कार्य होंदे। कोई बी देवतें दा कम्म, पितरें दा कम्म करना होवे, पंडत पैह्ले कूशा दी अंगूठी पुआंदे। पुआंदे नेईं पुआंदे? पुआंदे ना। कूशा स्पर्श होवे ते बंदा देवता बनी जंदा। कूशा कुत्थूं पैदा होई? भगवान दे बालें दे विचों। बोलो शंकर भगवान। बड़ा सोह्ना भजन गा दी ही माता। इसी में लेई जन्ना, जिसलै बत्ती बुज्झा करग ते इसी खलैरी ओड़ा करग। नारायण। सुनो हुन। कुशा जेह्ड़ी मरदे समें कुसा दे शरीर दे ख'ल्ल बछाई जाए, उसी भगवान दे पार्षद लैन औंदे। तुसें मी नरका निं जान देना, इक बंदे गी निं जान देना। सच्च मी आखां, एह् शास्त्र ऐ। कुशा जिसलै भगवान विष्णु ने बराह अवतार लेआ, धरती लेआंदी पताल चों, शरीर फंडेआ, जेह्ड़े बाल डिग्गे, ओह्दी बनी कुशा, दब्ब। केह् बनी? दब्ब, कुशा। मरदे समें कुसा दे ख'ल्ल कुशा बछाई जाए, ओह् बंदा नरका गी निं जंदा, उसी जमदूत लैन निं औंदे, उसी भगवान दे पार्षद लैन औंदे। ओह्दे कन्नै कीर्तन होंदा जंदा, जि'यां इत्थै कीर्तन होआ दा ना, इ'यां कीर्तन होंदा जंदा बैकुंठ दे बिच। जेह्दे ख'ल्ल काले तिल, काले तिल भगवान दे अत्थरुएं चों निकले। विष्णु भगवान दे अत्थरुएं चों केह् निकले? काले तिल। काले तिलें बगैरा ना हवन होंदा, ना कोई श्राद्ध होंदा, पितर कार्य बी निं होंदा ते देव कार्य बी निं होंदा। ते मरदे समें जेह्दे शरीर दे ख'ल्ल काले तिल बछाए जान, उसी बी जमदूत लैन निं आंदे, उसी बी भगवान दे पार्षद लैन आंदे। चेता रक्खेओ मेरियां गल्लां, मेरियां गल्लां निं भुल्लेओ। त्री आई गेई फल्गु। फल्गु जानदे ओ? बोलो। फल्गु आई गेई गेआ दी रेत। गेआ जी दी रेत दा नां फल्गु। फल्गु जेह्दे ख'ल्ल बछाई जाए, ओह् बी भगवान दे घर जाए, ओह् बी भगवान दे घर। एह् त्रै चीजां अपने घर रक्खनियां। जेह्ड़े लोक भगवान दा नां नेईं लैंदे, पूजा पाठ नेईं करदे, मंदर नेईं जंदे, उ'नें लोकें गी पितर दोश लग्गी जंदा। पितर दोश पता केह् होंदा? पता? जिनेंगी पितर दोश लग्गे दा होंदा, उं'दे घर कलह पेई दी रौंह्दी, कलेश पेदा रौंह्दा, लड़ाई जंदी गै नेईं। जनानी बंदे दी, प्यो पुत्तरा दी, सस्स नूंह् दी, भ्राएं भ्राएं दी, इसी पितर दोश आखदे। जिनें लोकें गी पितर दोश लग्गे दा होंदा, कारोबार, बपार, दुकान सब जकदम ठप्प, जकदम ठप्प, जि'यां कुसै ने ताला मारी ओड़ेआ। फिर अस आखने आं, कुसै ने करी ओड़ेआ, करी निं ओड़ेआ, पितर दोश लग्गी। जिनें लोकें गी पितर दोश लग्गे दा होंदा, वंश अग्गें चलना बंद होई जंदा, वंश निं चलदा। टैंशन दमाग दे विच रौंह्दी, निकलदी गै नेईं। कलह कलेश घरा च पेदा रौंह्दा, बेबरकती। 100 कमा दे ते 200 पैह्ले दुआर चढ़ी जा, इसी पितर दोश ऐ। लेकिन एह् कुसलै लगदा, जेह्ड़े लोक देव कार्य, पितर कार्य करना छोड़ी ओड़दे। आखदे, शिव जी दे दो पुत्तर होए। इक पुत्तरा दा नां गणेश ते बड्डे पुत्तरा दा नां कार्तिकेय। दोए इक दिन खेला दे हे, खेलदे खेलदे अपने माता पिता कोल आए, आखा दे, "पिता जी, साढ़ा ब्याह करो।" शिव जी महाराज ने आखेआ, "जाओ, पैह्ले घूमी आओ, पृथ्वी दी परिक्रमा करी आओ, तीर्थ करी आओ, बाहर अंदर फिरो, तुसेंगी दुनिया दा पता लग्गे। जेह्ड़ा पैह्ले परिक्रमा करी औग, ओह्दा पैह्ले ब्याह होग।" कार्तिकेय फटोफट मोरा पर बैठा, ओह्दी सुआरी ऐ मोर। मोरा पर बैठा ते चली। हून गणेश दी सुआरी ऐ चूहा। गणेश ने सोचेआ, "में चूहे उप्पर जांग ते कदूं औन लगा, खरे रस्ते च कुतै बिल्ली गै मरोड़ी ओड़े।" गणेश दी बुद्धि ज्यादा हा, स्याना हा। गणेश ने दो आसन बसाए। आसन बसाइयै शैल पुल्ले आसन दो लाए ते अपने माता पिता गी आखन लगा, "पिता जी, माता जी, इ'नें आसनें उप्पर बवो।" ओह् आखन लगे, "तूं अजें गेआ निं ऐ, कार्तिकेय कुसलै दा चली गेदा, तूं बी जा।" आखन लगा, "पैह्ले बवो हूं।" दौनें गी बठाया, उंदी आरती कीती, पूजा कीती माता पिता दी, उंदियां पकरमां लेइयां। आखन लगा, "पिता जी, मेरा ब्याह करो।" उन्नै आखेआ, "मेरी शर्त ऐ, जेह्ड़ा पैह्ले परिक्रमा करी आग।" उन्नै आखेआ, "पिता जी, तुस गै केईं बारी कथा च सनांदे ओ, शास्त्रें च लिखे दा, जेह्ड़ा अपने माता पिता दी सेवा करदा, उसी सारे तीर्थ करने दा फल प्राप्त होई जंदा। ते मी थुआड़ी पकरमा करी लेइयां, करो ब्याह।" हून शास्त्र दी गल्ल सत्य है। गणेश दा ब्याह होई। पुत्तर होई गे दो, शुभ ते लाभ। शुभ लाभ जेह्ड़ा तुसें दरवाजे च लिखे दा होंदा ना, शुभ लाभ, ओह् गणेश दे पुत्तर होए। जिसलै कार्तिकेय आवा दा हा परिक्रमा करियै वापस, रस्ते च नारद मिले। नारद ने आखेआ, "कुत्थै जा दा?" आखन लगा, "पिता ने भेजे दा सानू दौनें भ्राएं गी परिक्रमा करन, जेह्ड़ा पैह्ले आग ओह्दा ब्याह होना। ते मी मोरा पर उड्डियै गेआ, गणेश चूहे उप्पर, अजें पता नहीं कुत्थै ऐ, मेरा ब्याह होई जाना।" उन्नै आखेआ, "तेरा ब्याह केह् होई जाना? गणेश दा ब्याह बी होई गेदा, ओह्दे दो पुत्तर बी होई गेदे। तेरे माता पिता ने तेरे कन्नै छल कीता ऐ।" बस कार्तिकेय ने उस दिना कोलों कसम पाई कि मैं ब्याह गै नहीं करना, मैं सदा ब्रह्मचारी रहूं ते राम राम जपना। कार्तिकेय चली गे श्री सैलम, आंध्रा प्रदेश दे विच कृष्णा नदी दे किनारे दूसरा ज्योतिर्लिंग आई गेआ मल्लिकार्जुन। बोलो मल्लिकार्जुन भगवान। जय। मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग कि'यां बनेआ? कार्तिकेय ने उत्थै घोर तपस्या कीती। जिसलै शिवजी पार्वती गी पता लग्गा कि पुत्तर रुस्सी गेदा ऐ, तो शिवजी पार्वती उसी मनान गे आंध्रा प्रदेश। "बच्चू चल घर।" उन्नै आखेआ, "हून मी घर निं औना।" शिवजी पार्वती ने आखेआ, "बच्चू कुछ मंग।" आखला, "पिता जी, एह् वरदान देओ, जिस शिवलिंग दी मी पूजा कीती ऐ, सदा सदा माता पार्वती समेत तुस इस शिवलिंग दे विच सदा वास करी जाओ। जब तक सूरज चन्न धरती रवे, लोक थुआड़े दर्शन करन ते लोकें दियां मनोकामना पूरियां करदे रवो।" शंकर भगवान और माता पार्वती उस शिवलिंग दे विच मल्लिकार्जुन दे रूप विच विराजमान होई गे। मल्लिक मैने पार्वती, अर्जुन मैने शिव जी महाराज। अज्ज बी ऐ मल्लिकार्जुन, एह् दूआ ज्योतिर्लिंग। बोलो मल्लिकार्जुन भगवान की जय। शिव जी पार्वती उत्थे वास करी श्री सैल पर्वत दे उप्पर। सौराष्ट्रे सोमनाथम श्री शैले मल्लिकार्जुनम। एह् ज्योतिर्लिंग। सौराष्ट्र आई गेआ गुजरात। सौराष्ट्र देश कुसी आखदे? गुजरात। गुजरात दे विच ज्योतिर्लिंग ऐ सोमनाथ। बोलो सोमनाथ भगवान की जय। जेदे विच 1600 पुजारी ऐ। किन्ना? 1600 पुजारी। केड्डा मंदर हो, कु'न बनाया ओह्? चंद्रमा ने। एह् जेह्ड़ा चन्न चढ़दा ना, चंद्रमा ने शिव जी दा मंदर बनाया। चंद्रमा गी आखदे सोम। इक बारी चंद्रमा गी कोढ़ पेई, गली, टीबी होई, बमारियां लग्गी। कैह्ली भला लग्गियां? बमारी कैह्दे कन्नै लगदी? पाप कन्नै। रोग कैह्दे कन्नै लगदे? पाप कन्नै। दक्ष प्रजापति दियां 27 कुड़ियां चंद्रमा ने ब्याही दियां। इक कुड़ी शिवजी ने ब्याही दी। उ'नें 27 चों इक रोहिणी कन्नै चंद्रमा प्रेम करदा। 26 कुड़ियां ब्याही दियां, उ'नेंगी बुलांदा बी नेईं। इक दिन 26 कुड़ियां रुस्सियै अपने पिता दे घर आई। पिता ने आखेआ, "बच्चू, तुस की आइयां?" आखन लगियां, "साढ़ा पति सानू बुलांदा नेईं।" दक्ष ने चंद्रमा गी समझाया, "भला, इ'यां निं करदे ऐ, तू मेरा जुआई आ। इत्थै इक कुड़ी ब्होई दी घर बेही जाए ते नींदर निं औंदी, जेह्दियां 26 कुड़ियां ब्होई दियां घर बेही, मन ते दुखी होंदा।" दक्ष ने आखेआ, "तू बुड्ढे बंदे दा मन दुखी निं कर।" चंद्रमा गी अपनी सुंदरता दा अभिमान कि मेरे कोल सोहना कोई निं। आखदे निं ऐ, "मुख तेरा चन्न बरगा", चंद्रमा कोल सोहना कोई निं। उसी अपनी सुंदरता दा अभिमान। ते अभिमान कुसा बी चीज दा होई जाए ना, ओह् बंदे दा भट्ठा भाली हो, चाहे पैसे दा होई जाए, चाहे जोरा दा होई जाए, चाहे सुंदरता दा होई जाए। पैसा होई जाए ते ओह् बी बंदा कथा च निं बौंह्दा। ओह् आखदा, "मी पैसें आह्ला बंदा, मी इत्थै बौह्ङ ते लोकें आखना, एड्डा बड़ा बंदा इत्थै बैठे दा।" कथा बिच बी ओह् बंदे बौंह्दे जेह्ड़े बेचारे मेरे आंगर टुट्टे भज्जे दे। महाराज, सुनेओ गल्ल। इत्थै मी सतवाह् करा दा हा सोभके, बड़ी पैह्ले दी गल्ल करा दा, कोई 20 साल पैह्ले। ते मैं सतवाह् करा दा हा ते जित्थै कथा करा दा हा ना, कन्नै इक घर हा तरखाने दा, म्हल्ला गै तरखाने दा। सारे ग्रां दे लोक कथा च औंदे हे, पर जेह्दे घरा कन्नै मेरी स्टेज बनी दी ही ना, कंधा कन्नै, ओह् बंदा नेईं औंदा। उस बंदे ने घूरी घूरी मेरे अ'ल्ल दिक्खना ते इ'यां बुड़ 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 करदे रौह्ना। में कथा सिर अपना करां, में ओह्दे अ'ल्ल दिखदा रौंह्दा रेहा। इ'यां सड़े फूके दा बंदा। केईं लोक गै सड़े दे होंदे। इ'यां कन्नै कंध हे ते सारे पिंडा ने कथा च औना, उन्न कथा च नेईं औना। इ'यां सड़े फकोए दा। जेह्ड़े कथा करोआ दे हे, में उ'नें आखेआ, "यार, सारा ग्रां कथा च औंदा, एह् बंदा की निं औंदा? एह् गुआंढी।" जेह्ड़े पिंडा दे बंदे करा दे हे, आखन लगे, "महाराज जी, इसी निं बलाएओ।" महां, "केह् गल्ल?" आखन लगे, "क्रैक ऐ बंदा, बंदा क्रैक ही ऐ, इसी निं बलाएओ, कुतै बेइज्जती करी ओड़े।" ते मेरा सुभाऽ, में क्रैकें गी पैह्ले बलाना होन्ना। जेह्ड़े क्रैक बंदे होन ना, उ'नेंगी जानियै बलाना, ते उं'दे अंदरा बी जैह्र निकले। आखन लगे, "इसी निं बलाएओ, क्रैक ही बंदा ऐ।" ते लग्गा दा ते क्रैक गै। जि'यां कुतै तार नंगी क्रैक होई गेदी होऐ ते करंट मारदी ना, इ'यां जेह्ड़े लोक क्रैक होंदे, ओह् बी करंट मारदे। में सवेरे सवेरे दरेआ दा न्हाइयै आवा दा हा मोटरसैकला पर। ओह् बंदा अग्गें सैकला पर जा दा, देसी कांडी कन्नै टंगी दी ते रुट्टी आह्ला टिफन कन्नै टंगे दा। जेल्लै डुम्मी दे कोल पुज्जा ना, एह् मालपुर डुम्मी, ते में न्हाइयै जा दा हा, ओह् बी कल्ला ते में बी कल्ला। में आखेआ, "कोई केह्ड़ा दिक्खा दा अज्ज? कोई त्रीया बंदा ते दिक्खा दा निं। अज्ज इसी बलाना बलाना, भला किन्ना घर क्रैक ऐ।" पर उ'आं पिंडा आह्लें आखे दा हा, "नेईं बलाएओ।" में मोटरसैकल रोकेआ, में आखेआ, "मिस्त्री, राम राम।" हैनी बोलेआ भाई। में फिर आखेआ, महा, "मिस्त्री, राम राम।" "राम राम।" महाराज, इन्ना दुखी होआ। में आखेआ, "चलो, भगवान दा नांऽ ते निकलेआ ना एह्दे अंदरा।" "केह् कम्म ऐ?" महा, "कम्म कोई निं मिस्त्री, तेरे घरा दे कन्नै सतवाह् बैठे दा, दूरा दूरा लोक सतवाह् च आवा दे, सारा ग्रां आवा दा, ते तू की निं आंदा?" सच्चें गै जो पिंडा आह्लें आखे दा, ओह् स्हेई होआ। महा, "मड़ा, सारे लोक आंदे ते तू की निं आंदा?" भगवान दा नांऽ। आखन लगा, "तुम बी नकम्मा, जेह्ड़े तेरे अग्गें बैठे दे, ओह् बी नकम्मे।" सच्च बी आखा, स्हेई गल्ल बी आखा। ऐसी गल्ल कीती, मेरा ढिड्ड फूकी ओड़ेआ महाराज। हे भगवान, मेरा बीपी यकदम लो होई। टीके दा असर बी अद्धे घैंटे होंदा, पर गल्ला दा असर तुरंत होई। केह् आखन लगा? आखन लगा, "तुम बी बेह्ला, जेह्ड़े तेरे अग्गें बैठे दे होंदे, ओह् बी बेह्ले।" में कोई बेह्ला बंदा निं ऐ, में 500 रपेआ रोज ध्याड़ी कमाना ऐ। लड़ी पेआ मेरे कन्नै, बिला वजह गै लड़ी पेआ। सिर्फ में इन्नी हारी गल्ल आखी, "भी तूं कथा च की निं औंदा?" ओह् लड़ने गी आई गेआ महाराज। आखा, "तुम बी नकम्मा, तेरे अग्गें बैठे दे बी नकम्मे।" में कोई बेह्ला निं ऐ, में 500 रपेआ रोज कमाना। में आखेआ, "अच्छा।" में इ'यां चित्था जेहा होई गेआ, केह् करना? उ'आं इन्ना शुकर ऐ भी कोई त्रीया बंदा नेईं दिक्खा दा, दो जने हे। ते जिसलै कोई दिक्खा दा निं, ते उसलै बेइज्जती कैह्दी? बेइज्जती ऐ लोकें दे सामनै। कोई दिक्खा दा गै नेईं, ते बेइज्जती कैह्दी? फिर में आखेआ, महा, "मिस्त्री, कोई गल्ल निं मड़ा, इक दिन गै आया।" इ'यां बसर्म जेहा होए दा में, "मड़ा, इक दिन गै आया।" आखन लगा, "में परगवाल मंदर बना दा, 500 रपेआ शामीं रोज लेआना। में कोई बेह्ला बंदा निं ऐ जेह्ड़ा तेरे अग्गें बेही रवां।" महा, "फिर औगा, इक लास्ट दिन औगा, में बी बेशर्म होए दा बोल्ली गेआ। महां, लास्ट दिन गै आई आया। आखन लगा, "इस साल निं औना ऐ, जे अगले साल औगा ते में जरूर औंगा।" में आखेआ, "चलो भाई, पक्का?" आखला, "पक्का, अगले साल।" सुनेओ गल्ल ध्रोइयै, एह् थुआढ़े गुआंढी गल्ल ऐ। चली जाओ ध्याड़ी लान, में चली गेआ कथा च। 1 बज्जा जिसलै में शुरू कीता ना कथा, अजें में गुरु ब्रह्मा कीता, महाराज जी, बंदे आई गे, "महाराज, बंद करो, बंद करो, बंद करो।" में आखेआ, "केह् होआ?" आखले, "मिस्त्री मरी गेआ।" में आखेआ, "ओह् कि'यां?" आखले, "उप्पर हा चढ़े दा, ओह् कुतै गौ खु'ल्ली गेई, जेह्ड़ा उप्पर रस्से बन्ने दे हे, ओह् कुतै खु'ल्ली गेआ, मंदरा उप्परा डिग्गा, बचैरा मरी गेआ। जेह्ड़ी दपैह्रीं रुट्टी खानी ही, ओह् रेही गेई, टिफन रेही गेआ, अगला साल बी रेही गेआ, लेकिन साह् खत्म।" में आखेआ, "वाह, ओ बंदेआ, ऐवें हीखी लाइयै बैठे दा, मी अगले साल करंग एह् कम्म, मी अगले साल करंग, पता निं काल ने कुल्लै तेरी मुंडी मरोड़ियै कुक्कड़ा आंगर लेखा परे सुट्टी ओड़नी।" कुछ शुभ कर्म करी लैओ, कुछ अच्छे कर्म करी लैओ। सज्जनो, थुआड़े कन्नै थुआड़ा शरीर बी निं हो जाना, ऐवें घमंड करदे होंदे। तां मिगी याद आई, इस बुलबुले दा भरोसा करना, एह् पानी दा बुलबुला पता निं कुल्लै फटी जाना। केह् गेआ कन्नै? केह्ड़ा 500 रपेआ कन्नै गेआ? केह्ड़ा अगला साल कन्नै गेआ? एह् निं हीखी ला करो, अगले साल अच्छा कम्म करगे, अज्ज करी लैओ, पता निं कल औना कि नेईं औना। नमें शैह्र सत्संग करा दा, बुड्ढी मत्था टेकियै इ'यां बैठी पिच्छे मरी गेई। नमें शैह्र सत्संग करा दा, इ'यां मत्था टेकेआ, नमां सूट पाइयै आई मत्था टेकन, मत्था टेकेआ, एह् इ'यां पिच्छे होई ते पिच्छे गै बस। उसी पता हा कि में चली जाना। मेरे कन्नै बड़े अनुभव होए। में तां आखना होन्ना, सज्जनो, अच्छा कर्म ही थुआड़ा, बाकी थुआड़ा कुछ नहीं। एह् जेह्ड़ियां घड़ियां ला दे ओ, एह् घड़ियां थुआड़े हीरे बनी जाने, सुन्ना बनी जाना। इ'नें घड़ियें दा मुल्ल पौना ही नहीं दस्सा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। तू करना मेरा मेरी, ए अंत मिट्टी दी ढेरी। तू करना मेरा मेरी। जद जमाने पा लेई बेड़ी, कौन छुड़ाएगा? कोई नहीं है तेरा साथ नहीं। जद जमाने पा लेई बेड़ी, कौन छुड़ाए? कोई नहीं है तेरा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा, कोई नहीं है तेरा। बचपन खेल में गवाया, जवानी ने राम भुलाया। बचपन खेल, जवानी ने राम भुलाया, आ बुढ़ापा कोई ना तुझे बुलाए, कोई नहीं है तेरा। आया बुढ़ापा कोई ना तुझे बुलाएगा, कोई नहीं है तेरा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं। मैं सना दा हा, चंद्रमा गी अपनी सुंदरता दा अभिमान कि मैं बड़ा सोहना। सौरे ने ठाकेआ, मड़ा अभिमान नहीं करेआ, नहीं मुड़ेआ। सौरे ने सराप देई ओड़ेआ, जा तुगी टीबी होई जाए, क्षय रोग होई जाए, तुगी कोढ़ पेई जाए, तेरी सुंदरता खत्म होई। सत्यवादी लोक होंदे हे, चंद्रमा गी कोढ़ पेई, गली, मक्खियां भिन भिन कर लगी पेई। सुकदा सुकदा सुक्की गेआ, रोंदा रौंदा हा। इक दिन फिरदे फिरदे नारद आए, साधु, साधु दुनिया दा कल्याण करने लेई आए दा होंदा। साधु लोकें गी आखे ना सत्संग आओ, ते ओह्दे च साधु दा स्वार्थ नहीं होंदा। साधु सोचदा एह्दा बेचारे दा भला होई जाए, ओह् भला सोचदा दुनिया दा। दुनिया सोचदी पता नहीं इसी केह् लाभ होना साढ़े कोल। नारद आए, जिसलै नारद आए, उस्सा समें चंद्रमा बड़ा रोया, बड़ा रोया। रोगी बंदा रोंदा, दुखी बंदा रोंदा भाई। चंद्रमा आखन लगा, "गुरु जी, मिगी कोढ़ पेई गेदा ऐ, मक्खियां भिन भिन करा दियां न, मेरी सुंदरता खत्म होई गेई ऐ। दस्सो, मेरी बमारी, रोग, दुख, दलिद्दर कि'यां दूर होग?" नारद ने आखेआ, "इक्को बंदा ही करने आह्ला।" कौन? शंकर भगवान। बोलो शंकर भगवान की जय। नारद ने आखेआ, "शिव जी दी पूजा कर, शिव जी दी पूजा करने आह्ला कोई ऐसी चीज नहीं जेह्ड़ी बंदे गी नहीं मिलदी। जे दुनिया च अमीर होना ते शंकर भगवान दे लड़ लगी जाओ, सच मी आखा दे, बल्ले बल्ले होई जाओ, बल्ले बल्ले।" रावण शिव जी दा भगत हा, शिव जी ने सुन्ने दी लंका देई ओड़ी, जा नजारे लै। शिव जी दा भगत तुसें गरीब नजर नहीं आई सकदा। नारद ने आखेआ, "भोले बाबा दी पूजा कर, तेरा दुख, दलिद्दर, परेशानी, सब गरीबी कटोई जा।"